गाइस आपण देखिबे त बाबा गोटे आयरन पळे आसी आशा पाखु देखो मोर देखिबे गोटे आयरन पळे आसी हावेल्स कंपनी रो। तो एटा हमर कोन होय ना हमर डेली लाइफ रे आपको यूज करा जाय। हम पैंट शर्ट को जो मोड़ी जैकेट हे जाय हम तको आयरन देकी बंदी तो एटा हमर रिक्वायरमेंट रुए लाइफ रे। तो आपण को आउ तो एटा कोन होय ना हम प्रोडक्ट किनि के आनंदी तो आमे तको यूज करम किछि दिन गला पर एटा डेड हे जाय। तो डेड आर बाबार बहुत सारा रीजन अछि से अछि म आपण सेही कंडीशन में आपण ताको सेही केस टा केमति हैंडल करबे प्रॉपर आपण करबी। देखंतु प्रथमे कोन होय ना हमर एटा यूज करन दियाकू से ए सब दिन देखंतु कोन ना किछि दिन गला पर ऑटोमेटिक डैमेज हो बुझिला ना। तो आपण आज चलंतु आपण लाइव देखौची कि एटा एक्चुअली केमि चेक करा जाय आपण आदर कोन प्रॉब्लम अछि। एक्चुअली ता प्रॉब्लम मते कहला कि मो आयरन वर्क करूची हेले आपु मो आयरन देबा परिस्थिति रे मते करंट लागुची बेला हम घर एमसीबी ट्री दे जाय। तो मु आप फास्ट आपण जो कोन से प्रोडक्ट आपण इलेक्ट्रॉनिक्स जो कोन डिवाइस आपण यूज कर चाहउचंती जदी कि नै कि आसी बागे पे आपको प्रथमे चेक करबे सीरीज रे। देखंतु सीरीज रे चेक कराला देखंतु आयरन को भी करंट एंट्री होउची आ भीतर एटा कॉइल अछि कॉइलटा वर्क करूची बोले तेबे एदरे हमर कोन ना सीरीज बल्ब जळुची। तो आपण देखि रहते हमर आयरन ऑलरेडी ओके प्रॉब्लम ए आई जे आपण देखि रहते सामने पाखु करछन आपण जदि नेक्स्ट लेवल टेक्नीशियन आपण जदि बने जिवे लाइव रे तो आपण भी आपको देखि कि प्रॉब्लम का आपण फाइंड आउट करबे। देखो फिजिकली आपण देखि पारदिबे केबल परिस्थिति कोन देखि रहते एक्चुअली केबल परिस्थिति आपण देखि हेउजी ए लोक ब्लैक टेप गुरेची एमती मोडी फोडी हेगला आपण देखि रहते एक्चुअली आपण देखंतु म केमती रिपेयर करूची। चलंतु ए खोलिया देखिबे खोला चलचे हमर बे आयरन आपण आयरन एमती खोलिबे देखंतु आयरन खोलि भीतर देखो आ भीतर सबले मन रखिबे आ भीतर तीनटा पॉइंट थाए गोटे थाए न्यूट्रल गोटे थाए फेज आ थारे गोटे अर्थिंग आपण देखिया भल से मन रखिबे ए सब दिन सब भूलिबेनी। देखंतु मु खोलुची आपण एमती भी खोलिबे आपण ए कथडा के भूलिबेनी बार बार कहूची न्यूट्रल फेज आ अर्थिंग कनेक्शन को सबले मन रखिबे। जदि आपण मन रखि परनांती आपण मार्कर रे मार्क कर देबे बुझिला ना आपण को सुविधा हो काम करिया में। देखंतु एमती आपण केबल खोलिबे केबल आपण खोला सरची आपण कहि दोजी देखंतु देखिए रेड कलर तार पाखु आसी रेड कलर तार आपण देखंतु एटा फेज पे यूज हुए ब्लैक कलर तार जो अछि सेटा हमर न्यूट्रल पे यूज हुए आ जो देखु आपण ग्रीन कलर बा आपण येलो कलर केबे देखियो मिले त आपण जानि नेबे सेटा अर्थिंग कनेक्शन। तो आपण एते कंफ्यूज होर किछि नै आपण सिंपल वे रे बतै देबी आपण एटा मन रखिबे। तो आपण ताबरे केबल टा काटि देबे आपण एमता बाहर करिवे बाहर कला परे एटा केबल आर अवेलेबल अछि आपण आगे आनी करिवे आंगला गोटे दिन मन रखिवे आर क्वालिटी बहुत डिफरेंट टाइप रा अछि। तो आपण सब बेस्ट क्वालिटी जोटा थी सेटा आनिवे हेले आपण क्वालिटी दिनस आ क्वालिटी काम करिवे कारण क्वालिटी दिनस क्वालिटी काम कले कस्टमर आपण को केबे छाडी जीवनी आ आपण को व्यापार ठीक ठाक चलिबो। देखंतु मु देखो ई आनी जे आयरन टेबल मु आपण देखि रहथि करे पे कोन एटा देखिया पे जने सियोर एटा भलो अछि कि एटा चेक करबी सीरीज रे देबे। देखंतु रेड आ एला येलो कलर ना जो ब्लैक कलर जो तार अछि आपण ताको दिनो शॉर्ट करेबे शॉर्ट ला देखुछंदी हमर केबल पूरा ओके अछि। तो एमती आपण के तारटा आपण आदरे फसेबे एमती आपण देखिबा चंदी नुआ केबल को आराम से दादर एमती फसे देछि ता देखिबे एमती गोटे अछि एटा प्रोटेक्ट एटा मानले एटा हम आयरन देते एटा फ्लैक्चर्ड हुए केबलटा एडे साइड। तो सेति में एटा गोटे कंपनी देछि ए प्रोडक्टटा जाकि केबलटा को डैमेज होर बंचाए। तो एटा को एबे पूरी दे साथि देखुन आपण आदरे तो आपण भी एमती पूरी देबे पूरी सला पर आदरे कनेक्शन करिवे आपण ए कनेक्शन आपण बार बार कहि साथि आपण को एटा आपण मन रखिबे कनेक्शन में भूल केबे भी करिवेनी। फास्ट आपण ए न्यूट्रल टा कनेक्ट ना अर्थिंग टा कनेक्शन करिवे फास्ट देखले देखुन हम अर्थिंग टा कनेक्शन चलची आपण एमती कनेक्शन करिवे। तापर आपण देखियो जंदी फेज पाखु सेटा त आपण देखियो जंदी फेज ता पाखु हमर अछि फेज मिडिल पोर्शन रे। तो आपण फेज को आसे तो कनेक्ट करिवे किछि एटी आपण मुच्चा जाउने। देखंतु आपण को टेक्नीशियन बनेवार जो मु वादा करी जे जा कहि जे सेटा आपण निभेबी बस आपण मते सपोर्ट करले निश्चित निभे परिबी आ एथरे किछि फेक नै आपण किछि भी रियलिटी जहा भी रियलिटी से पे न्यूट्रल से तो कनेक्शन कराउ आपण एमती कनेक्शन करिवे। आ टेक्नीशियन बनेवार तो भाई निश्चित मते लाइक करिवे आउ मो चैनल को सब्सक्राइब करिवे आ सेही भाई मानको वीडियो शेयर करते जो माने एथरे इंटरेस्टेड अछंती जे टेक्नीशियन बनियो चाहछंती
शायद आपणकर किए रिलेटिव रे भी थे तो आपण हमको ए चैनल माध्यम रे साहाय्य करि परिबे तो से मोर घर भी चले पाछे और कनेक्शन जेंति सुंदर भाव रही सारी प्रॉपर टाइट हो दरकार प्रॉपर टाइट ना होले असुविधा देखो हमारे प्रॉपर सरला पर एटा को आदि फसे देबे ये लॉक टाको ये लॉक टाई एक्वायर प्रोटेक्ट करे बुझले ये लागला आपण एंदी लॉक टाको लगेबे लगेला देसला पर आपण एटा फकेबे आपण देखि बाचंदी आयरन आमर पैक हो पूरा एमती पैक करेंगे पछपटे जो स्क्रू अच्छी टाइट करेंगे हाथ को टाइट लगे स्क्रूटा भी ढिला कर केबुल मोर केबुल लगी सारी लगे आप देखिए देखिए बर्तमान केबुल आप टच कले भी किसी यार असुविधा ना असुविधा ना पानी नुआ केबुल ये भी ब्रांड केबुल अच्छी भलर बर्तमान बात कले चलो मेन लाइन तो एटा मैं आपको बार बार कहि एटा मोर सीरीज कनेक्शन एटा हला मोर मेन लाइन कनेक्शन आपण देखि परछंती बर्तमान एटा सीरीज मेन लाइन कनेक्शन देली एमसी ऑन कली आपण देखि आयरन ऑन हेलाडी आपण देखि परछंती एटी लाइन अछि आपण देखि परछंती पावर आस जाईची एम्पियर देखो एटी एम्पियर 4.8 एम्पियर नेलाडी 4.8 एम्पियर नेलाडी आयरन मोर अभी वर्किंग कलाडी देखुछंती आपण एटी टेम्परेचर एम्पियर भी देखो डाउन होची देखो टेम्परेचर एमती टच करेंगे बस एमती दूर रखी चेक करेंगे हिटिंग मिसो जिन बहुत इजी वे रे बहुत कम समय भर रिपेयर करेंगे जब वीडियो भल लगे तो निश्चित लाइक करेंगे शेयर करदे से पाखु जो मैंने टेक्नीशियन हाँ चाहते तो आम चैनल वीडियो हम कि आपको बहुत सारा मिले प्रॉपर नॉन फेक सब जिन आप रियलिटी जिन मुझे आपको देखेबी बर आ तो आप प्रॉपर मिस्त्री बनवा कि मोर गोटे इच्छा अच्छी कि आपड़ वीडियो शिखिकी वीडियो देखिकी आप गोटे घर टेक्निक आ मु भाबुची आपण सहयोग कले निश्चित पूर्ण हो पारिबो देखा नेक्स्ट